आखिरकार हमार भाई जब इंसान के औकात के पता चलेला तो फिर हमार भाई याद पड़ेला उहे दिन ठीक रहल। तो हमार भाई खेसारी लाल यादव के छोड़ल इतना हमार भाई पछतावा होतला काजल राघवानी के, जौन की फिलहाल हमार भाई काजल राघवानी अब आवे के प्रयास कर रहल बड़ी खेसारी लाल यादव के साथ में गाना करे के, फिल्म करे के। हमार भाई उ दिन आ चुकल बा, बहुत जौन की फैंस चाहतला हमार भाई की खेसारी लाल यादव काजल राघवानी के साथ में गाना हो, हमार भाई मूवी आओ और हमार भाई स्टेज शो हो। तो हमार भाई समय आ गइल बा, कैसे काजल राघवानी काफ़ी दिन से खेसारी लाल यादव के जौन की स्टोरी पे गाना यूज करता रही। काफ़ी दिन हो गए, 4-5 दिन से हमार भाई स्टोरी पे खेसारी लाल यादव का लगातार गाना स्टोरी पर लग रहा बा। ई हम नहीं हो तो हमार भाई 10 साल के बाद हमारे भाई गाना लागल बा खेसारी लाल यादव के। ऐसे पता चलता खेसारी लाल यादव के साथ में हमारे भाई बहुत जल्द दिखे वाला बाड़ी। तो एगो वीडियो को शेयर कर दो हमारे भाई, और चैनल पर नए बढ़ल हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर दिया लो कि भोजपुरी से रिलेटेड हमारे भाई वीडियो हम लावत रहे।